नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो झन भूलो माँ बाप पार्ट 2 के लगातार अपडेट आप सब झन ला देवत हन। ये बीच में जोन हे सतीश जैन से भेंट मुलाकात होइस हे, ओखर से हमन ह झन भूलो माँ बाप पार्ट 2 के तैयारी ला लेके सवाल करेन। वो का कुछ कहत हे, ये जानना आप सब झन के लिए बहुत जरूरी हे। फिलहाल बात करबो झन भूलो माँ बाप पार्ट 2 के, लेकिन ओखर से पहले आप सब्बो झन से, जोन संगवारी के गोठ चैनल ला देखत हो, ये वीडियो ला देखत हो, आप सब्बो झन से यही कहना चाहत हो कि 1 मई से जोन हे छत्तीसगढ़ म जनगणना के शुरुआत होवत हे। जनगणना अधिकारी आप सब झन के घर म आही अउ झउवा भर के सवाल पूछे जाही। आप ला बता दो कि 33 सवाल जोन पूछे जाही, अउ ये 33 सवाल में आप मन के मकाम, आप मन के सुविधा, आप मन कौन सा मोबाइल यूज़ करते हो, कतना गाड़ी है, ऐसे जोन है 33 सवाल पूछे जाही। ये बीच में एक सवाल ऐसे है जोन हमर छत्तीसगढ़ी के बोली भाखा ला बढ़ावा दिही। मैं बात करत हूँ, अगर आप मन से ये सवाल पूछे जाही कि आप मन के मातृभाषा कौन हरे, तो आप मन छत्तीसगढ़ी भाखा ला ही बताहू। आप मन के ये जवाब दे से ही हमर छत्तीसगढ़ी भाखा जोन है विकास होही, एक नवा पहचान मिलही। तो यही आप सब झन से अर्जी विनती मैं करत हूँ कि जब जनगणना अधिकारी आप मन से यही सवाल जवाब करे तो अपन छत्तीसगढ़ी भाखा ला बताहू, अपन जो मातृभाषा है छत्तीसगढ़ी भाखा बोली आप मन जो बोलथो, येला जोन है सवाल के जवाब में आप मन दू। तो यही आप सब झन से अर्जी विनती है। फिलहाल हमन बात करबो झन भूलो माँ बाप पार्ट 2 ला लेके सतीश जैन का कुछ कहत हे, ओखर से भेंट मुलाकात होइस हे, संगे संग वो जोन है बहुत बढ़िया सुग्घर जानकारी दिस हेवे। झन भूलो माँ बाप के अपडेट देते हो आप मन, हाँ। बस जल्दी जल्दी ओकर शूटिंग शुरू करूँ, है ना? जल्दी हीरो हीरोइन कौन है बताऊँ और जल्दी शूटिंग शुरू करूँ। अभी तक सस्पेंस है, अभी तक। अभी तक सस्पेंस है। गणेश के मोरो ला सस्पेंस, मोह नहीं जानो। हाँ सर, धनेश के बारे में नहीं सुना था कि आप मन के मुझे आज धनेश के साथ ऐसे काकर संग करूँ, अभी मैं खुद नहीं जाना। नहीं सर, आप मतलब बताए पर ही। नहीं, नहीं जानो, नहीं जानो तो कैसे बताऊँ यार? तब से यही पूछा कि जितना भी सोशल मीडिया में कमेंट कर रहे थे कि अब जोन है झन भूलो माँ बाप पार्ट 2 में है धनेश नजर आई। अच्छा जी, तू जा, बैठ जा। जी, ओकर साथ जो नहीं, नहीं, अभी कोई हीरो फाइनल नहीं हुआ है अभी तक। आप मन के बैनर अलग उठा दी सर लोग, आप मन के मूवी और इस समय में। अच्छा, साल 2026 में अगला आपके बिना सूना रही छत्तीसगढ़ी सिनेमा। हाँ, अगले साल मोर पिक्चर आई, एक ही ठन पिक्चर आई, हाँ। और वो हरे झन भूलो माँ बाप ला 2, ये पिक्चर आई। तो संगवारी हो, सतीश जैन के ये बयान आप मन सुने हो, वो का कुछ कहत हे, तैयारी जोन है अब जोर शोर से शुरू हो गया। और संगे संग ये बात घलोक बताइस हे कि साल 2026 जोन है ओखर बिना अधूरा रही। फिलहाल हम सब झन ला अगोरा है झन भूलो माँ बाप पार्ट 2 के सुग्घर से कहानी ला देखे बर, और कौन हीरो हीरोइन नजर आही ये पिक्चर ला, अपडेट आप सब झन ला देबो। लगातार हम सतीश जैन से जुड़े हुए हन, ओखर जो भी अपडेट आवत हे आप सब झन ला दे के भरपूर कोशिश करत हन। तो अभी बर अतने संगवारी हो, संगवारी के गोठ चैनल आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बताओ, संगे संग मोर गोठ बात आप मन ला कैसे लगथे यहू बताओ। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।